दरारे में। रे मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। ना माने? न्यारी कोठी बना ऐसी। तू ना माने? शीशा लगवा दिया हूँ मैं। देख, तू मान जा। ना मानूं। तेरी खातर ना शीशा भी मंगवा दूंगा, तू खूब उसमें बैठी बैठी मुंह देखती रहिए। तो एक काम कर, मन्ने न्यारी ना करे ना। हाँ। तो एक मन्ने चुन्नी ल्या दे सूती। फिर के करेगी? पंखा के लटकूंगी। रहण दे, तन्ने न्यारी कर दूंगा, तू मेरे सिर मत आ। तो कह दे अपनी बात। तो सुन ले। हाँ। अरे बोलगी क्यों? बोलूंगी। अरे बोलगी क्यों? बोलूंगी। अरे बोलगी क्यों? बोलगी दरारे में। मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। अरे रे रे, बोलगी क्यों? बोलगी दरारे में। मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। क्या बात है? क्या बात है? जय हो। बने रहो। और सुन ले। सुना। तो माने नहीं तू, तो मेरी बात सुन ले फिर। सुना दे। रे न्यारी होके, रे न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू देवर जिठानी कुत्ते देवर कह के बोलेगी। सासू देवर जिठानी कुत्ते देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसण, रे अगड़ पड़ोसण, रे अगड़ पड़ोसण ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसण ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसण ताने मारे कालजे ने छोलेगी। देख सुन मेरी बात। सुना दे। तू ही एक कमाऊ कुणबा ठाली बैठ के खोवे से, 20-30 बालकां का सिर पे बोझा ढोवे से रे। अपनी कष्ट, क्यों अपनी कष्ट, क्यों अपनी कष्ट कमाई ने क्यों पानी की जू धोवे से? अपनी कष्ट कमाई ने क्यों पानी की जू धोवे से? अपनी कष्ट कमाई ने क्यों पानी की जू धोवे से? मेरी मान जा ना, मेरी मान जा ना बात इशारे में, मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। रे बोलगी क्यों, बोलगी दरारे में। मन्ने ना बेरो, न्यारी होऊंगी मैं। ओहो, क्या बात है? देख, इब के तू मेरी थोड़ी सी बात मान जा। अभी से ना मेरे माता पिता और मेरी छोटी छोटी भाण से, देख। अरे रोळो तो याही से, तेरी छोटी छोटी भाण से। यो ही तो बात से, मन्ने पहले ही पतो सो तेरे सबसे ज्यादा दुख मेरी भाणा को ही से। तेरी भाणा को दुख कोनी मेरे। तो फिर कै को से? दुख या से, देख तू फौज में लाग रो सा। थोड़ा दिन ताईं तनख्वाह होगी, 4 साल की नौकरी कर दी। पूंछड़ में बड़ जाएगी कमाई, म्हारा टाबर के भाटा खाएगा। मैं तो 17 साल वाली में सूं, अग्निवीर में कोन्या। तो लाग गया तो तू अभी सा अग्निवीर में, 17 साल वाली कुण दे दियो? या बस अब तो परमानेंट हो गया। रिटायरमेंट पे सूं मैं। अच्छा, परमानेंट हो गो? हाँ। देख, परमानेंट भी हो गया। हाँ। जब जिस घर में 17-17 आदमी हो ना, हाँ। उसने बूझ के देखियो एक बार, घर में कितना खर्चा होया करे। खर्चो ना होया करे। 60,000 महीना बिना कोनी रखे। सुने, सारे साथ मिलकर कमावेंगे। साथ मिलके? हाँ। जितने ये कमाण वाला होऊंगा ना, इतना तेरा हाड झालेंगा परां ने। तू सुन ले मेरी बात। मन्ने ना बेरो, मैं न्यारी होऊंगी। अभी थोड़ी सी बात और सुन ली, सुना। फिर उसके बाद में न्यारी हो जाइए। कह दे। क्या बात है भाई? हाँ। अरे माँ और बाप, ओ माँ और बाप, भाई भाण, छोटी छोटी भाण से। माँ और भाण, भाई भाभी, छोटी छोटी भाण से। कितना गहरा, रे कितना गहरा मेल म्हारा तन्ने ना पिछाण से। कितना गहरा मेल म्हारा ऊपर, यो रे हाथां ऊपर, यो रे हाथां ऊपर सारे राखे, यो रे सारे ऊपर, यो रे हाथां ऊपर सारे राखे, तन्ने ना पिछाण से रे। हाथां ऊपर सारे राखे, तन्ने ना पिछाण से। हाथां ऊपर सारे राखे, तन्ने ना पिछाण से। ओए, एक्सक्यूज मी गोविंदा। देख। उरै आ, तन्ने बणाऊं मैं मिथुन चक्रवर्ती, उरै आ। अरे, जितने तेरे कन पैसा से ना, सब, जितने आपके पास पैसे हैं, हाँ। सब बूझेंगे भाई साहब कैसे हैं। अरे, जिन दिन पैसा ना रहगो ना, जिन दिन नू डोलागो, जन गांव में गिंडक टूक मांगते डोल। देख, माँ बाप के लिए चाहे कितना ही बड़ा क्यों ना हो जावे, कदे भी कोन कहेंगा माँ बाप। देख, मेरी एक स्याणी बात सुन ले। सुना दी। अरे जितने दाम लुटावेगा ये उतने प्यारे हो जाएंगे, लालच के बस देख लिए ये दुश्मन सारे हो जाएंगे रे। म्हारे बाळक, म्हारे बाळक, म्हारे बाळक स्याणे होके कूद के न्यारे हो जाएंगे रे। म्हारे बाळक स्याणे होके कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बाळक स्याणे होके कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारी हो जाएगी, हाँ। म्हारी हो जाएगी, हाँ। म्हारी हो जाएगी कमी गुजर में, मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। देख गोरी, देख मेरे छोटे छोटे भाई सैं अभी, दो कंवारे बच रहे सैं। तू थोड़ी बात ने और साझे होके चला ले। एक बार उनका ब्याह ही कर लें अपन, ब्याह सगाई हो जाएगा। और जै अरे ब्याह के हराम में होगो? जब भी तो ब्याह हो जाएगा। अनाथ आश्रम में घाल लिया इन्हें, मन्ने लोड़ कोनी तेरे भाई कोई बात ना, तू मत ना कमाए, तू तो बैठी बैठी देखी रही है। हाँ, बैठी बैठी देखती रही। देख, कै कै रोगी ढांडा बांध रखा मेरी छाती के ऊपर। इन्ने भी बेच देंगे। कौन बैठवा देवे समूह ने? फिर तेरी खूब बड़ी इज्जत होगी इन्ने बेचे बाद में। कह दे अपनी बात। रे न्यारा होके, न्यारा होके मेरे घर की गोरी घणी तबाही हो, मेरे छोटे भाई कंवारे कोन्या ब्याह सगाई हो। आते ही घर में, रे आते ही घर में, रे आते ही घर में न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। सुन रही कैसे? आते ही घर में न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। 36 साल होगे तेरे साथ ब्याह करया, मैं आते ही न्यारी हो रही सूं के? तो और के कर रही सै तू? न्यारे होके देख फायदे कितने हो जाएंगे अपने। बस मन्ने यो ही लागे सै, तेरे घर का यो ही शिकार भेजी सै तन्ने। ना, ना, देख न्यारा होने का फायदा। कुछ लखण ले ले। साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होके कोठी हो। टूम ठेकरी घड़वा दे, मेरे सिर पे दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की ठोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की ठोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की ठोटी हो। और मेरे ख्वाब देख, ओ मैं तो नहाऊंगी। बस तू तो एंकी मारी, तेरे तो यो दर्द है। हो मैं तो नहाऊंगी बैठ के फव्वारे में, मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। अरे बोलेगी क्यों बोलेगी तरारे में, मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। मैं तो रहूंगी बलम घर न्यारे में। हे रे ब्रह्मपाल, हे रे ब्रह्मपाल के इन वीरों को और कोई चीज भाती ना, अपने बालक अपना बालक दूजी चीज भाती ना। अपने बालक अपने बालक दूजी चीज भाती ना। ये घर कुणबे में, हे रे घर कुणबे में आग लगे यो आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगे ये आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगे ये आंसू एक बहाती ना। घर कुणबे में रहवेगा रहेगा तो नू ही झगड़े झोवेगा, कुछ दिन पाछे देख लिए तू मूंड पकड़ के रोवेगा। रे मैं तो अपने पीहर जा तू मूंड पकड़ के रोवेगा। रे मैं तो अपनी चाली जा तू मूंड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर चाली जा तू मूंड पकड़ के रोवेगा। तू तो सोवेगा। अरे जब मैं चली जाऊंगी, जब तू कित सोवेगो? अरे मैं? तू तो सोवेगा। मैं तो मेरे मम्मी पापा कन सो लूंगा। अरे फिर रोवेगा। तू तेरी कह कित जाएगी? अरे तू तो रोवेगा एकला हुसारे में।